ونصلي على رسوله الكريم أما بعد بسم الله الرحمن الرحيم رب زدني علما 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 رب اشرح لي صدري ويسر لي أمري واحلل عقدة من لساني يفقه قولي رب اشرح لي صدري ويسر لي أمري واحلل عقدة من لساني يفقه قولي رب اشرح لي صدري ويسر لي أمري واحلل عقدة من لساني يفقه قولي. سب سے پہلے ہم انشاءاللہ تھوڑا سا پیچھے کا اعادہ کریں گے جو ہم نے پڑھ چکے ہیں انشاءاللہ، اور ہم جو پھر آگے 5واں سبق بھی آج انشاءاللہ شروع کریں گے، اور 5ویں سبق کے شروع میں بھی ہم نے اعادہ ہی کرنا ہے تھوڑا سا. سب سے پہلے تو ہم نے شروع میں جو ہم نے پڑھا تھا ضمیر منفصل یعنی ڈیٹیچ پروناؤن، اور وہ کیا تھے؟ مذکر کے کیا تھے؟ ماشاءاللہ وہما ہم، انتا انتما انتم، انا نحن، ٹھیک ہے؟ وہما ہم، انتا انتما انتم، انا نحن. اور پھر اس کے ساتھ ہم نے کوئی بھی اسم لگا کے پڑھ لیتے ہیں. وہ مسلمون، مسلمانی، مسلمون، اور انت مسلمون، انتم مسلمون، مسلمون، انا مسلمون، نحن مسلمون، ٹھیک ہے؟ اور پھر اس کے بعد ہم نے پڑھا تھا مؤنث کی ضمیر. ہاں یا ہما ہننا، یا سے شروع کریں گے. یا ہما ہننا، انتی انتما انتما، انا نحن سیم ہے. یا ہما ہننا، انتی انتما انتما، انا نحن. ٹھیک ہے؟ اچھا، اب اس کے ساتھ ہم مؤنث کا صیغہ لگائیں گے، مؤنث کا اسم لگائیں گے. مسلمتن، یا مسلمتن، ہما مسلمتان، اور ہننا مسلماتن، مسلمتن مسلمتانی مسلماتن، ٹھیک ہے؟ مسلمتن مسلمتانی مسلماتن. انتی مسلمتن، انتما مسلمتانی انتن مسلماتن، انا مسلمتن، اور نحن مسلمات. جی، نحن مسلمتانی بھی ٹھیک ہے. نحن کیونکہ نحن دو کے لیے بھی اور دو سے زیادہ کے سب کے لیے استعمال ہوتا ہے. اتنی بات کلیئر ہو گئی؟ ٹھیک ہے. اچھا، پھر اس کے بعد ہم نے پڑھا تھا یعنی اٹیچ پروناؤن. ہو ہما ہم، ہو ہما ہم، کا یہ نام، ٹھیک ہے؟ ہو ہما ہم، کا یہ نام، یہ ہم نے پڑھا تھا. ٹھیک ہے؟ اور ہو ہما ہم، کا یہ نام، یہ کسی اسم کے ساتھ آئیں گے، اٹیچ ہو کے آئیں گے، ڈیٹیچ ہو کے نہیں آئیں گے، اٹیچ ہو کے آئیں گے. ٹھیک ہے؟ اور اس کو اگر ہم نے مثال کے طور پر کس کے ساتھ پڑھیں گے؟ ابو کے ساتھ پڑھ لیں، ربو کے ساتھ پڑھ لیں. پڑھیں ربو سے، ربنا، ربہ، ربہما، ربہم، ٹھیک ہے؟ ربکا، ربکما، ربکم، ربی، ربی، ربہما ہم، کاکما کم، یہ نام، یہ آپ نے لگانا ہے. سبیل ہے مثال کے طور پر،
अब इसके आगे में हु हुमा हुम लगाएं, अब का हुमा हुम लगाएं, अब ये और ना लगा दो। माशाल्लाह, ये सबको समझ में आ गया? कोई ऐसे तो नहीं इनको याद ना हो, ये समझ में ना आया हो कोई बात, ठीक है। और फिर उसके बाद हमारी कुछ आयतें रह गई थी, वो आयतें हम पढ़ लेते हैं। वो आप लेसन नंबर 4 अगर PDF खोलेंगे तो उसमें आपके सामने आ जाएंगी। अबुन और उम्मुन की मिसालें हम पढ़ लेते हैं। पेज नंबर आपका इसमें क्या आएगा उमर भाई? 19 पेज नंबर, उसके ऊपर 67 भी लिखा हुआ है। अबुन और उम्मुन की हेडिंग डली हुई मिल गया सबको? 15 है। अच्छा 188 नहीं, 188 वाला नहीं है, आगे 1967 से 67 वाला है। 188 है। आपने कौन सा खोल लिया? मुझे भी ये 188 ये वाली इसमें आगे जाए। पहली आयत है इन्ना अबाना लफी ज़लालिल मुबीन। हमारी इंशाअल्लाह स्क्रीन लग जाएगी, एक दो दिन में लाने चाहते तो फिर उसमें मुश्किल नहीं होगी। मिल गया सबको? शायद साहब मिल गया? ठीक है। अब हमने एक बात पढ़ी थी कि वेल नाउन रिलेशन, 6 वेल नाउन रिलेशन, ठीक है, हमने ये पढ़ा था। अबुन, उम्मुन और इब्नुन, बिन्तुन। इब्न किसको कहते हैं? और बिन्तुन बेटी, और अखुन, उख्तुन भाई और बहन, ठीक है। और अबुन के साथ जब कोई इस्म लगाएंगे यानी प्रोनाउन लगाएंगे तो कैसे पढ़ेंगे उसको? अबूहु या अबाहु या अबीही, दो 3 तरह से पढ़ सकते हैं। अबूहु, अबाहु, अबीही, तो 3 तरह से पढ़ सकते हैं, लेकिन हम अबूहु पढ़ेंगे, ठीक है। लेकिन ये कुरान करीम की जो आयत है इसके अंदर अबा है, ठीक है। हु हुमा हुम, का कुमा कुम, ये और ना, तो इसमें क्या पढ़ा है उन्होंने? अबाना। अब अबाना कहाँ आएगा, अबूना कहाँ आएगा, अबीना कहाँ आएगा, ये हमें बाद में पता चलेगा। अभी हमारे इसमें इससे वो नहीं है। अब देखें, होना क्या चाहिए था? अबूना, लेकिन इसको हम क्या पढ़ रहे हैं? अबाना। अल्लाह ताला ने कुरान करीम में जिक्र किया शायद को, तो इन्ना अबाना लफी ज़लालिल मुबीन, ठीक है, समझ में आ गया नहीं? अबूहु, अबूहुमा, अबूहुम, अबूका, अबूकुमा, अबूकुम, अबी, अबाना। तो हमारे वालिद किसी खुली गलत फहमी में है। तो और दूसरी आयत है वो उम्मुहु, बिल्कुल आसान सा है। हु हुमा हुम, का कुमा कुम, के साथ क्या लगा दिया? हु। उम्मुहु क्या मतलब हुआ इसका? उनकी माँ, यानी जो हमने पढ़ा है उनकी माँ, ठीक है। उम्मुहु सिद्दीक़ा, उनकी माँ सच्ची थी। माँ काना, नहीं था। अबू की का मतलब क्या होगा? किसका? कौन सा सीगा है? मुअन्नस है, मुअन्नस का पहला जगह की, ठीक है। अबू की तुम्हारा, यानी तुम औरत का बाप, ठीक है, मुअन्नस के लिए। और इम्राअतहु, बुरा आदमी। और वमा कानत उम्मुकी का मतलब क्या है? तुम औरत की माँ, यानी तुम एक औरत और तुम्हारी माँ, उम्मुकी औरत की माँ। वमा कानत उम्मुकी बगिया, और नहीं थी तुम्हारी माँ बुरी औरत, ठीक है। और फिर वो आगे अब देखें, हमारी बड़ी मिसाल आ गई। अबूहु, अबूहुमा, अबूकुम, अबूका, अबूकुमा, अबूकुम, अबी, अबूना। अब देखिए अबूना आ गया। अबूना का मतलब क्या है? तर्जुमा बाद में देखें, पहले ना आप इसका तर्जुमा करना है। अबूना हमारे वाले। शैखुन कबीर,
बहुत बुरे आदमी हैं। ठीक है। अब उम्मुहु का मतलब क्या है? तर्जुमा ना देखें, मैं से बताएं। उनकी बात जी, उसे एक की माँ। तो हमलतहु उठाए रखा उसकी माँ ने, अला वहन, कमजोरी पर कमजोरी। ठीक है, ये हो गया हमारा वहनन अला वहन। अच्छा, इब्नुन और बिंतुन, इसकी मिसाल पढ़ लेते हैं। रब्बी इन नबनी मिन अहली, इसके बाद है इब्नुन और बिंतुन की मिसाल। ठीक है, रब्बी इन नबनी मिन अहली, इब्नी, इब्न इन्ना से मिला दिया तो अब आपको एक जैसा लग रहा है वो, लेकिन असल ये है इब्नी। ठीक है, इब्नी का मतलब क्या होगा? जी, इब्नुहु, इब्नुहुमा, इब्नुहुम, इब्नुका, इब्नुकुमा, इब्नुकुम, इब्नुना। जी, तो ये क्या है? इब्नी। इब्नी का मतलब क्या है? मेरा बेटा। रब्बी इन नबनी मिन अहली, ये हमने पढ़ लिया था। अच्छा, ए मेरे परवरदिगार, रब्बी ए मेरे परवरदिगार, इन्ना बेशक, इन इब्नी मेरा बेटा, मिन अहली मेरे घर का ही एक फर्द है। व इज़ क़ाल लुक़मान लिब्निही, और जब कहा लुक़मान ने, किससे कहा? इब्निही, अपने बेटों से, उसके बेटे यानी अपने बेटे से कहा। ठीक है, इन नबनका, वही मिसाल आगे मिला हुआ साथ है। इन नबनका, इब्नका, इब्नुहु, इब्नुहुमा, इब्नुहुम, इब्नुका। जी, इन नबनका, आपके बेटे ने चोरी की। कुल्ली अज़वाजिक, अज़वाज कहते हैं बीवी को। ठीक है, बीवियाँ, जोज की जमा अज़वाज, जोजा की जमा अज़वाज, बीवियाँ। तो कुल्ली अज़वाजी का क्या मतलब होगा? का, अज़वाजी का, जी, आपकी बीवियाँ। ठीक है, और वह बनाती का, बनात बिन्त की जमा है, तुम्हारी बेटियाँ। तो मुश्किल तो नहीं हो रही ना जी? आसान है ना? दाई साहब, बात तो मुश्किल नहीं लग रही? नहीं, थोड़ा सा आप खामोश हो गए। नहीं, मैं देख रहा हूँ। सही सही। हुर्रिमत अलैकुम, का कुमा कुम, अला का मतलब होता है तुम पर, उसके ऊपर, तो अलैकुम तुम्हारे ऊपर। ठीक है, अलैकुम, कुम ज़मीर आ गई इसके साथ, तो तुम्हारे ऊपर। उम्महातुकुम, माओ के ऊपर। यदि उम्महातुकुम का मतलब होगा तुम्हारी माएँ, और वह बनातुकुम, बनात बिन्त की जमा है, तो क्या मतलब होगा इसका? तुम्हारी बेटियाँ। तो हराम की गई हैं तुम्हारे ऊपर तुम्हारी माएँ और तुम्हारी बेटियाँ। ठीक है, समझ में आ रहा है? हाउलाई बनाती, बनात बिन्त की जमा, बनातुहु, बनातुहुमा, बनातुहुम, बनातुका, बनातुकुमा, बनातुकुम, बनाती, मेरी बेटियाँ। ठीक है, हाउलाई बनाती। अब आगे आ जाए अखुन और उख्तुन पर। फ़अरसिल माना अखाना, अख, ये अखाना, ये अखा कहते हैं भाई को, और अखाना हमारा भाई। ठीक है, तो भेज दीजिए हमारे साथ हमारे भाई को। यूसुफ अलैहिस्सलाम के भाइयों ने कहा था, तो अखाहु, अखाहुमा, अखाहुम, अखाका, अखाकुमा, अखाकुम, अखी, अखाना। तो फमन उफिया लहू मिन अखीही, अखीही मैंने आपको बताया था, अखूहू भी हो सकता है, अखाहू भी हो सकता है, और अखीही भी हो सकता है। अबूहू, अबाऊ, अबीही, अखाहू, अखूहू, अखीही। ठीक है, तो फमन उफिया लहू मिन अखीही, अखीही का मतलब क्या है? अखूहू का मतलब क्या होगा? उसका भाई, अखीही का मतलब ये वही होगा। ठीक है, फमन उफिया लहू मिन अखीही, पर माफ कर दिया जाए जिसे उसके भाई की तरफ से। अल्लज़ीना क़ालू लिइख़वानिहिम, इख़वान भाइयों की जमा है। ठीक है, जी, भाई की जमा। अल्लज़ीना क़ालू लिइख़वानिहिम, इख़वानुहु, इख़वानुहुमा, इख़वानुहुम, इख़वानुका, इख़वानुकुमा, इख़वानुकुम। तो ये क्या होगा? इख़वान
इख्वानुहु इख्वानुहुमा इख्वानुहुम उनके भाई, तो ये इख्वानिहिम हो रहा है, ठीक है। अल्लज़ीना क़ालू लिइख्वानिहिम, दोनों तरह से पढ़ सकते हैं, नुहुम भी कर सकते हैं और निहिम भी, यहाँ पर निहिम होगा। इस्तमशी उख्तुका, उख्त बहन है, उख्तु हु उख्तुहुमा उख्तुहुम उख्तुका, क्या मतलब होगा? तुम्हारी बहन, जब चलती थी तुम्हारी बहन। वक़ालत ली उख्तिही, उख्त कहते हैं बहन को, और ही, हु और ही दोनों हो सकता है, तो क्या मतलब होगा? उसकी बहन। कुस्सी ही, कुस्सी का मतलब होता है सुराग लगाओ, कुस्सी ही का मतलब क्या होगा? उसका सुराग लगाओ, ठीक है। कुल्लमा दखलत उम्मतुन लानत उख्तहा, जब भी दाखिल होगी कोई जमात लानत करेगी दूसरी पर, यानी उसकी बहन पर लानत करेगी। एक जमात आई, उसके बाद दूसरी जमात जब आई तो दूसरी जमात पहली जमात पर लानत कर रही, तो उख्तहा बहन कहा है उसको, उख्तहा। अब ये हा, ये मुअन्नस की मिसाल है, ये इसको हम इंशाल्लाह आगे पढ़ेंगे। उसकी बहन, ये वाला है जी, इसको हम इंशाल्लाह नेक्स्ट सबक में पढ़ते हैं। अच्छा, सबसे पहले हमने जो अभी पढ़ा हुआ की मिसाल पढ़ ली, हिया की मिसाल हमने पढ़ ली, और अब हम पढ़ते हैं हु हुमा हुम, इसको भी हमने पढ़ लिया है। तो हु हुमा हुम का कुमाकुम यीना, ठीक है, हु हुमा हुम का कुमाकुम यीना, ये याद हो गया सबको? मुश्किल तो नहीं। आज हम इंशाल्लाह पढ़ेंगे अटैच प्रोनाउन फॉर फेमिनाइन, मुअन्नस की ज़मीर मुत्तसिल, अटैच है और मुअन्नस की ज़मीर है, ठीक है। तो इसकी पहली मिसाल हम पढ़ लेते हैं, यानी मुज़क्कर की ही उन्होंने एक मिसाल दी, पहले हम वो पढ़ लेते हैं। नफ्सुहु, ये हम पढ़ चुके हैं, रब्बुहु, अब्दुहु, तो नफ्सुहु से कोई साथी पढ़ लें पूरी विधान। नफ्सुहु, नफ्सुहुमा, नफ्सुहुम, नफ्सुका, नफ्सुकुमा, नफ्सुकुम, जी, नफ्सी, नफ्सुना, नफ्सुना, ठीक है। इसी तरह इन्होंने एक मिसाल अब्दुहु की दी है, वो हम दोहरा चुके हैं। आयतुहु की दी है, वो भी हम दोहरा चुके हैं, एक दफा और दोहरा देते हैं। आयतुहु, आयतुहु, आयतुहुमा, आयतुहुम, जी, आयतुका, आयतुहुमा, आयतुकुम, आयती, आयतुना, जी। सबील की मिसाल दी है इन्होंने, सबील को सबीलुहुम, दोहरा देते हैं। सबीलुहुमा, सबीलुहुम, सबीलुका, सबीलुहुमा, सबीलुहुम, सबीली, सबीलुना, लुना, ठीक है। अब हम मुअन्नस की ज़मीर की तरफ चलते हैं। तो पहले इन्होंने लिख के आपको समझाया है, अगर आपको पीडीएफ खोला हुआ है तो आप देख लें, वरना कोई ज़रूरत नहीं है। तो पहले हु ज़मीर हमने पढ़ी थी, क्या पढ़ी थी? हु हुमा हुम, ये हमने पढ़ा था पहले, हु पढ़ा था। अब मुअन्नस में फ़र्क क्या होगा? हाँ होगा, यानी पहले मुज़क्कर का था हु, मुअन्नस का होगा हाँ। उसकी मिसाल भी उन्होंने एक जिक्र की है। जब सहाबी का नाम आता है तो हम क्या बोलते हैं? रज़ी अल्लाह अन्हु, ठीक है, रज़ी अल्लाह ताला अन्हु। और जब सहाबी का नाम आता है, सहाबिया का नाम आता है, आसान सी मिसाल, ठीक है, रज़ी अल्लाह ताला अन्हु, और सहाबिया का आएगा तो रज़ी अल्लाह ताला अन्हा। अच्छा, और जनाजे की जब हम दुआ पढ़ते हैं बच्चे की, तो क्या पढ़ते हैं उसमें? किसी को याद है जनाजे के बच्चे की दुआ? अल्लाहुम्मा जअल्हु लना, अल्लाहुम्मा जअल्हु लना फ़रता। और जब बच्ची के पढ़ते हैं तो क्या पढ़ते हैं? अल्लाहुम्मा जअल्हा लना। हु और हा, ये फ़र्क है। लड़के के लिए हु, मुअन्नस के लिए हा, ठीक है। और अब इसकी मिसाल इन्होंने दी है यहाँ पर, पूरी गर्दान जिक्र की जो मैंने लिखी दी है। हा हुमा हुन्ना, हा हुमा हुन्ना, अब का नहीं है, की कुन्ना। मैंने आपको इसमें भेज भी दिया था एक तस्वीर, इसमें साफ लिखा की कुमा कुन्ना, जी और ना। देखिए सबसे पहला वाला वर्ड हाँ, उसमें चेंजिंग है, फिर उसके बाद तीसरे वर्ड में चेंजिंग है हुन्ना में, और फिर उसके बाद
چوتھے میں چینج کریں گے کا کی جگہ کی ہو گیا, پھر باقی سیم ہے, پھر چھٹے میں چینج کریں گے کننا ہو گیا. ٹھیک ہے, اور دیکھیے سر چار چیز جی, ہا ہما ہننا کی کما کننا دوبارہ پڑھیں میرے ساتھ, ہا ہما ہننا کی کما کننا جینا, ہا ہما ہننا کی کما کننا جینا, ہا ہما ہننا کی کما کننا جینا, ہا ہما ہننا کی کما کننا جینا. ایسا بھی یاد ہو گئے, سنائیں. ہا ہما ہننا جی کما کننا جینا. مشکل تو نہیں ہے نا ماشاء اللہ, حضرت آپ کو یاد ہو گئی, سنا دیں جی جی ماشاء اللہ, بہت اچھا. آپ بھی سنا دیں. ہاں ٹھیک ہے, شاہد صاحب آپ بھی سنا دیں. جی جی ماشاء اللہ. یوسف صاحب آپ بھی سنا دیں. دیکھیے سنائیے. فاروق صاحب آپ بھی سنا دیں. ماشاء اللہ, آپ بھی سنا دیں. جی جی, طلحہ صاحب آپ بھی سنا دیں. آپ بھی سنا دیں. واصف صاحب ہے نا, ماشاء اللہ. چودھری صاحب آپ بھی سنا دیں. جی ماشاء اللہ, سب کو یاد ہو گئی ہے. مفتی صاحب یہ اینا ہے یا یینا؟ ٹھیک ہے, اتنے سمجھ میں آ گیا. اب آپ کو میں نے وہ ایک ساتھ ملا کے بھیجا تھا, اب اس میں سے ایک فرق دیکھنا چاہیں, ورنہ یہ لکھا ہوا بھی ہے. ہو کی جگہ ہا آ گیا, ہما سیم ہے, پھر ہننا بدل گیا. ہا ہما ہننا کی کما کننا جینا. ٹھیک ہے, اب ہم آگے چلتے ہیں. قوم, قوم کسے کہتے ہیں؟ قوم کو کہتے ہیں. ٹھیک ہے, اب ہم کیا کریں گے, اس کے ساتھ ملا کے پڑھیں گے. ہا ہما ہننا کی کما کننا جینا. تو پہلی مثال کیا ہوگی, قومہا. جی, قومہا, قومہما, قومہم, قومکنا. جی, کننا, قومی, قومنا. دوبارہ پڑھ لیتے ہیں. قومہا, قومہما, قومہن, قومکی, قومی, قومنا. ہماری قوم. ٹھیک ہے, اب آتے ہیں ولی. ولی کے اوپر. ولی کس کو کہتے ہیں؟ سرپرست کو بھی کہتے ہیں, گارڈین کو بھی کہتے ہیں, مددگار کو بھی کہتے ہیں. ٹھیک ہے, جی, ولی ٹھیک ہے, کوئی مشکل تو نہیں ہے. ولی آپ نے کہا دوست ہوتا ہے, دوست. مولا کا مطلب بھی دوست ہوتا ہے. جی, ولی سرپرست بھی اس میں زیادہ بہت سارے معنی ہوتے ہیں, مددگار, دوست, گارڈین, سرپرست, سارے معنی اس کے. ٹھیک ہے, ولی یوہا, ولی یوہما, ولی یوہنا, ولی تھوڑا سا زبان کو اس پہ ڈالنے میں سوچ کے ڈالنے پڑے گا, ٹائم لگے گا. شاید سب سنائیں گے. ماشاء اللہ, آپ بھی سنا دیں.
ولیہا ولیہما ولیہن جی ولی ولیو کی ولیوکی ولیکما ولیکنہ ولیی ولینا ولینا اہل اہل کہتے ہیں گھر والوں کو بیوی کو ٹھیک ہے اہلھا آج بہت آسان ہے سبق ہمارا مشکل نہیں ہے صرف مؤنث پہ آیا اہلھا اہلھما اہلھن اہلکی اہلکما اہلکن اہلی اہلنا ٹھیک ہے ہا ہما ہن کی کما کننا یینا ہا ہما ہن کی کما کننا یینا ٹھیک ہے اچھا قوم قومھا قومہما قومہن قومکی قومکما قومکن قومی قومنا ان سب عورتوں کی قوم ان سب عورتوں کی قوم قومہن ان سب عورتوں کی قوم نا ان کو مذکر میں ہو جائے گا اچھا آپ سب عورتوں کی قوم قومکن ٹھیک ہے اور آپ سب عورتوں کے سرپرست ماشاء اللہ اچھا آپ دو عورتوں کے گھر والے کی ولیکما اور گھر والوں میں اہلکما میں نے کل بول دی ولی اہلکما صحیح کہتے اب دیکھیے مؤنث کی دو ضمیروں میں فرق ایک ہم نے مؤنث کی ضمیر پڑھی ہے ڈیٹیچ ایک ہم نے پڑھی ہے اٹیچ ٹھیک ہے ایک ڈیٹیچ پڑھی ہے ایک اٹیچ پڑھی ہے ڈیٹیچ میں ہم نے کیا پڑھا تھا ہیا یا ہما ہننا انتی انتما انتنا انا اور یہ کیا ہے ہا ہما ہننا کی کما کننا یینا مشکل تو نہیں ہے نا وہ ہیا تھا یہ ہوا وہ ہا ہے ٹھیک ہے اب اس میں فرق کیا ہے ڈیٹیچ کیا ہے الگ ہو کے آتی ہے اور اٹیچڈ مل کر آتی ہے ڈیٹیچڈ لفظ سے پہلے آتی ہے اور جو اٹیچڈ ہوتی ہے وہ لفظ کے ساتھ آتی ہے لفظ کے آخر میں آتی ہے اور لفظ کے ساتھ آتی ہے ٹھیک ہے اب دیکھیے مثال دیے ہیا مؤمنۃن ہیا مؤمنۃن یہ الگ آئی ہے دیکھیں ہیا پہلے اور مؤمنۃن بعد میں ہیا مؤمنۃن یہ کیا ہے ڈیٹیچڈ ہے اور اٹیچڈ میں کیا ہے ربھا لفظ پہلے آیا پھر اس کے بعد ربھا دینھا قومھا ٹھیک ہے ولیھا اہلھا ٹھیک ہے کوئی مشکل تو نہیں ہے اس میں تو ہیا مؤمنۃن ہیا مسلمۃن یہ الگ آتی ہے ہیا الگ ہوتا ہے لفظ الگ ہوتا ہے اور اٹیچ کے اندر کیا ہوتا ہے کہ وہ لفظ کا حصہ ہوتی ہے آخر میں آتی ہے اور لفظ کا حصہ ہوتی ہے ربھا قومھا اور اسی طرح قومہما قومہن ساتھ ہے لفظ کے دیکھیں ٹھیک ہے ہمارا سبق یہاں پر ختم ہوتا ہے وآخر دعوانا الحمدللہ رب العالمین سبحان ربک رب العزت عما یصفون والسلام علیکم